मुंहिंजो नालो आहे नव्या संतानी। मां हेमू कलानी प्राइमरी स्कूल में पढ़ंदी आहियां। मां हिकु पोयम चवंदमि, हुनजो नालो आहे जोकर नंढिड़ो। जोकर नंढिड़ो जोकर नंढिड़ो, निकितो घर तां तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि में छटी पिया, सिर ते टोपी कारी कारी, हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो वियो नंढी खिलारे, घुमंदो वियो नंढी खिलारे, घुमंदो वियो। उते ॾिठाई वाकू हिकिड़ो, संदसि पुठां जी आयो तक, बिजलीअ वांगुरु चोकर टोरो, जो ते वाकू खेसि ते तोड़, जो ते वाकू खेसि ते तोड़। सेक में आयो ॾींहुं, शींहं ॾिठाईंसि साम्हूं ॾींहुं, सेक में आयो ॾींहुं, शींहं ॾिठाईंसि साम्हूं ॾींहुं। शींहं सटो ऐं वाकूअ ते जोकर चालाकी कई, जोकर चालाकी हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां खणाई ओठ छटीअ जी, हिकु दफ़ो लेटी पियो धरतीअ मथां खणाई ओठ छटीअ जी। शींहं छटी जे मथां हली वियो, उनी वाकूअ जे वात में सो पियो, शींहं पटो ऐं वाकू सस्ती, तकिड़ो तकिड़ो छॾे टोपी आयो कीन, वक़्तु विञायो घर ते आयो जल्दी निकिरो घर तां तकिड़ो तकिड़ो, जोकर नंढिड़ो थैंक यू।